बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रिएक्शन विद आमिर के साथ खुश आमदीद और मैं हूं आमिर सुहेल। और आज हम जो रिएक्शन करने जा रहे हैं वो है डॉक्टर ज़ाकिर नाइक के बयान के ऊपर। तो इस वीडियो पर जाने से पहले मैं आप दोस्तों से गुजारिश करूंगा कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकॉन को ज़रूर प्रेस कर लें ताकि हमारी अपकमिंग वीडियो आपको मिलती रहे। तो इस वीडियो का जो ओरिजिनल लिंक है वो नीचे डिस्क्रिप्शन में दिया हुआ है, तो आप इस लिंक पर जाकर भी इस वीडियो को वॉच कर सकते हैं। तो आइए ये वीडियो वॉच करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरी क्रिसमस, मेरी क्रिसमस। और जब क्रिसमस नसारे लोग का एक त्यौहार है, जब क्रिसमस होता है तो कई मुसलमान जाके क्रिश्चियन लोग से कहते हैं मेरी क्रिसमस। आपको पता है जब आप मेरी क्रिसमस कहते हैं तो क्या कर रहे हैं? आप शहादत दे रहे हैं कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने नऊज़ बिल्लाह 25 दिसंबर को बेटा जना। आप जब कहते हैं मेरी क्रिसमस, ये क्रिश्चियन लोग, ये नसारा लोग, ये 25 दिसंबर को कहते हैं कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने ईसा अलैहिस्सलाम अपने बेटे को जना। नऊज़ बिल्लाह। वो कहते हैं कि ईसा अलैहिस्सलाम अल्लाह का जना हुआ बेटा है और वो 25 दिसंबर को अल्लाह सुब्हानहू व तआला ने उन्हें जन्म दिया। और हम जब कहते हैं मेरी क्रिसमस, सुधारने की बात तो दूर रही, हम उनका साथ देते हैं और हम शहादत देते हैं कि अल्लाह ने 25 दिसंबर को बेटा जना। क्या हो गया मैं मुस्लिम उम्मा को? अल्लाह सुब्हानहू व तआला फरमाते हैं कुरान मजीद में, सूरह मरियम में, सूरह नंबर 19 आयत नंबर 88 to 92, अल्लाह ताला फरमाते वकालुत्तखज़ुर्रहमानु वलदा। वो लोग कहते हैं कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने बेटा जना। लक़द जीतुम शय्यन इद्दा। उनने अल्लाह सुब्हानहू व तआला को सबसे बड़ी गाली दी। अल्लाह ताला कुरान मजीद में फरमाते हैं अगर कोई भी कहता है कि अल्लाह सुब्हानहू व तआला ने बेटा जना, उनने अल्लाह सुब्हानहू व तआला को सबसे बड़ी गाली दी। और अल्लाह फरमाते वक़ालु इत्तख़ज़ुर्रहमानु वलदा लक़द जीतुम शय्यन इद्दा तक़ादु समावातु यतफ़त्तरना मिन्हु। अगर आसमान को एहसास होता तो आसमान फट उठता। वतनशक़्क़ुल अर्ज़ु, ये जमीन खुल पड़ती। वतख़िर्रुल जिबालु हद्दा, और ये पहाड़ टुकड़े टुकड़े होके गिर जाता। अल्लाह ताला फरमाते हैं अगर इस आसमान को जरा भी एहसास होता, जरा भी फीलिंग्स होते, जरा भी समझ होती, अगर कोई कहता कि अल्लाह ने बेटा जना, ये आसमान फट उठता, ये जमीन खुल पड़ती, ये पहाड़ टुकड़े टुकड़े होके गिर पड़ता। लेकिन हम मुसलमानों को कोई फर्क नहीं हो रहा है। तो ये थे डॉक्टर ज़ाकिर नाइक साहब जो कि बयान कर रहे थे क्रिसमस के ऊपर, जो कि क्रिश्चियंस का डे होता है। तो उनका कहने का ये मकसद था कि जब उनका क्रिसमस डे हो तो बाज़ लोग, मुसलमान लोग भी जो है उनको हैप्पी क्रिसमस कह रहे होते हैं, मेरी क्रिसमस कह रहे होते हैं। तो ये जो है ना, ये उनको नहीं कहना चाहिए। तो अगर जो मुसलमान होकर अगर वो उनको हैप्पी क्रिसमस कहता है या मेरी क्रिसमस कहता है तो उसका मकसद ये होता है कि वो भी उस चीज़ की जो मतलब है कि क्रिश्चियन लोग अपना त्यौहार में मनाते हैं और वो ये मानते हैं कि 25 दिसंबर को अल्लाह ने बेटा पैदा किया है और हज़रत ईसा अलैहिस्सलाम को वो अल्लाह का बेटा मानते हैं। तो वो अगर वो कोई मुसलमान शख्स भी अगर उसको हैप्पी क्रिसमस कह रहा है या मेरी क्रिसमस की मुबारकबाद दे रहा है उसको, तो उसका मतलब है कि वो भी इस बात की गवाही दे रहा है कि वाकई वो जो उनका जो अकीदा है, जो उनका मज़हब है, वो बिल्कुल सही है। वो सही मान रहे हैं कि 25 दिसंबर को अल्लाह ने बेटा पैदा किया है। तो उनका ये मकसद था कि 25 दिसंबर को अगर कर रहे हैं, 25 अपना त्यौहार मना रहे हैं, तो मुसलमानों को उनका साथ कभी नहीं देना चाहिए। तो अगर हम उसका साथ देंगे तो इसका मतलब है कि हम उनके
ان کو بھی جو وہ مقصد ان کا کہنے کا ہے کہ وہ اگر وہ آپ مان رہے ہو کہ 25 دسمبر کو اگر کرسچن لوگ مانتے ہیں کہ بھائی 25 دسمبر کو اللہ نے بیٹا پیدا کیا، ان کا کہنے کا مقصد ہے کہ آپ بھی ان کا ساتھ دے رہے ہو۔ اور انہوں نے آگے سورہ مریم کا جو ہے ترجمہ بھی سنایا کہ اللہ پاک کو سب سے زیادہ جو ہے سخت جو ناپسند ہے، مطلب یہ کہ اس کو شریک ٹھہرایا جائے، کہ کوئی انسان یہ بولے کہ اللہ کا بیٹا، اللہ نے بیٹا پیدا کیا ہے۔ تو انہوں نے آگے یہ بھی بولا کہ وہ اللہ پاک کو اتنا ناراضگی کا اظہار کرتا ہے کہ اللہ پاک یہ کہتے ہیں انسان سے کہ جیسے اللہ پاک کو انسان نے گالی دے دی ہے، کہ نعوذ باللہ اللہ کو گالی دی ہے کہ اللہ نے بیٹا پیدا کیا ہے۔ مطلب اللہ پاک ہر چیز برداشت کر سکتا ہے، لیکن اللہ پاک اپنا شریک برداشت نہیں کر سکتا۔ مطلب ہے کہ اللہ پاک کہتے ہیں کہ انسان کو اللہ پاک جو ہے نا ہر گناہ معاف کر دے گا، لیکن اللہ پاک اگر اللہ کو کوئی اس کا شریک ٹھہرا رہا ہے، جیسے جو کرسچن لوگ ٹھہراتے ہیں کہ عیسیٰ علیہ السلام جو ہے وہ اللہ کے بیٹے ہیں، تو اس طرح کا گناہ اللہ پاک کبھی بھی برداشت نہیں کرے گا، چاہے وہ کوئی اور مذاہب سے ہوں، چاہے مسلمان ہو، چاہے کوئی غیر مذہب ہو۔ اگر وہ اللہ کا شریک ٹھہرائے گا، اللہ کے علاوہ اگر کسی اور سے مدد مانگے گا، تو اللہ پاک کو یہ چیز سخت ناپسند ہے۔ اللہ کو اس بات سے سخت غصہ آتا ہے کہ انسان جو ہے اللہ کو چھوڑ کر کسی اور سے مدد مانگے، کسی اور سے دعا مانگے، یا اللہ کا کسی اور چیز کو شریک ٹھہرائے۔ تو اللہ پاک سے یہ دعا کرتے ہیں کہ اللہ پاک ہمیں اس طرح کی فضولیات سے، اور ہم جو دوسرے کے تہواروں میں شامل ہوتے ہیں ان کو ہیپی کرسمس کہتے ہیں، اللہ پاک انسان کو، مسلمانوں کو اس چیز کی سمجھ عطا فرمائے کہ وہ اس طرح کا کام نہ کریں۔ اور آخر میں اپنے دوستوں سے یہ گزارش کروں گا کہ ہمارے چینل کو سبسکرائب کر لیں اور بیل آئیکن کو بھی ضرور پریس کر لیں تاکہ ہماری اپ کمنگ ویڈیو آپ کو ملتی رہے۔ تو اسی کے ساتھ میں آپ سے اجازت چاہتا ہوں۔ السلام علیکم، فی امان اللہ۔